न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। खबर के शुरुआत करथन। बलौदाबाजार नगर भटगांव म वट सावित्री पूजा ल लेके सुहागिन महिला मन बड़े बिहनिया ले बरगद पेड़ के तरी म अपन पति के लंबा उमर बर रक्षा सूत्र बांधत नजर आइस। सुहागिन महिला मन अपन पति के लंबा उमर बर निर्जला उपवास रख के बरगद पेड़ के पूजा अर्चना करिस। सुहागिन महिला मन आज के दिन 16 श्रृंगार कर बरगद पेड़ के तरी इकट्ठा होके बर पेड़ के पूजा अर्चना कर कच्चा धागा ले बरगद पेड़ के 7, 11, 21 अउ 108 बार परिक्रमा कर धागा बांध के अपन पति के लंबा उम्र के कामना करिस, जेकर बाद सब्बो सुहागिन महिला समूह म बइठ के सत्यवान अउ सावित्री के कथा सुनिन। उहें सुहागिन महिला मन बताइस, ज्येष्ठ मास के कृष्ण पक्ष के अमावस्या के दिन वट सावित्री के उपवास रखे जाथे अउ हिंदू शास्त्र के अनुसार what वृक्ष के मूल म ब्रह्मा अउ मध्य म विष्णु अउ अग्रभाग म भगवान शिव के वास माने जाथे। देवी सावित्री भी एही वृक्ष के नीचे पूजा अर्चना कर अपन पति ला वापस पाए रहिस अउ तब से ही ये वट सावित्री व्रत अपन पति के लंबा उम्र बर बरगद पेड़ के पूजा करे जाथे। सुहागन और लेडीज लोग, औरत लोग अच्छे से पूजा करते हैं और सुबह से तैयार होकर पूरा, पहले तो 108 लोटा जल चढ़ाते हैं। उससे क्या है, भगवान प्रसन्न होते हैं। ओम नमो भगवते वासुदेवाय का जप करते हैं। पुरानी मान्यता है कि what पूजा करती हैं सत्यवान और सावित्री। सावित्री अपने पति की लंबी उम्र की कामना के लिए वो यमराज से भी लड़के अपने पति के प्राण को लेके आ गई थी। इस कारण हम सभी सुहागिन स्त्री मान्यता के अनुसार सभी लोग व्रत करते हैं। What और पीपल दोनों एक साथ रहते हैं, उसी वृक्ष का व्रत करते हैं और 12 बार फेरी लगाते हैं। आज तो बहुत सुंदर तिथि है, आज सोमावती अमावस्या भी है, उसमें 108 फेरी लगाया जाता है, जिसमें सोमवार अमावस्या में पड़ता है, उसको सोमावती अमावस्या कहते हैं। तो उसका भी व्रत है और इसका, दोनों का एक साथ है आज, इसलिए ज़्यादा आज बहुत ही महत्वपूर्ण तिथि है।